अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। 18 जुलाई 2026 छंछर जे ॾींहुं प्रोग्राम मंज़रनामो साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अमल इहा ई दुआ त शाल जित हुजो, सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो, सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अव्हांजा ख़्वाब तइबीरनि सां लही सघनि। पाकिस्तान में कहिड़ो कहिड़ो ज़ुल्म नथो थिए। अक़लियतनि सां ज़ुल्म, नाइंसाफ़ियूं बि हिन मुल्क मथे, त वरी इंसानी हक़नि जी लताड़ बि हिते थिए। जबरी गुमशुदगियुनि जो निशानो बि माण्हू हिते बणिजनि ऐं हिते ई अदालत खां मथां क़तल थियनि। त पोइ परॾेही इदारा आख़िर एतिराज़ छो न उथारींदा ऐं सवाल छो न कंदा? अक़लियतनि सां ज़ुल्म, इंसानी हक़नि जी लताड़, जबरी गुमशुदगियुनि वारे मामले ते यूरोपीय यूनियन पाकिस्तान ते सवाल उथारे छॾिया आहिनि। इन हवाले सां ख़ुसूसी रिपोर्ट प्रोग्राम जो हिसो हूंदी। हर वारदात खे मज़हब सां जोड़ण जो ॾोही आख़िर केरु आहे? इन मामले जा बि पेरा खणंदासीं ऐं अव्हांजे समातनि जी नज़र कंदासीं। जगदेश आहूजा जी लिखियल ख़ूबसूरत लिखणी। ढाका खां कराची यूनिवर्सिटी ताईं थियल खून रेज़ी वारनि मामलनि ते बरकत नूनारी जी लिखणी बि प्रोग्राम में शामिलु हूंदी। त वरी इहो बि ॼाणण जी कोशिशि कंदासीं त छा सिंध खे घुर्ज मूजिबि पाणी मिली सघंदो या न। नामियारे शाइर अयूब खोसे जी ख़ूबसूरत इनकलाबी शाइरी पिणु प्रोग्राम में शामिलु हूंदी। मुख़्तलिफ़ तजिया ऐं तबसरा बि प्रोग्राम जो हिसो हूंदा। सभ खां पहिरियां आलमी मंज़रनामे मां ख़ुसूसी रिपोर्ट अवांजे समातनि जी नज़र करियूं था। यूरोपीय यूनियन जी गॾियल निगरानी वारी रिपोर्ट यानी जॉइंट मॉनिटरिंग रिपोर्ट अवांजे समातनि जी नज़र करियूं था, जंहिंमें पाकिस्तान मथां कई सवाल उथारिया विया आहिनि। यूरोपीय कमीशन जी ताज़ी गॾियल निगरानी रिपोर्ट में पाकिस्तान बाबति इंसानी हक़नि, अदलिया जी आज़ादी ऐं क़ानून जी हुक्मरानी जे शोबे में संगीन पुठिते पियल सूरतहाल ऐं महदूद अॻभराई जी निशानदही कई वई आहे। रिपोर्ट ख़बरदार करे थी त पाकिस्तान खे हासिल पिलस GSP जी ख़ुसूसी वापारी हैसियत ख़तरे में पइजी सघे थी। यूरोपीय यूनियन जी रिपोर्ट मूजिबि जेतोणीकि कुझु क़ानूनी सुधारा ऐं क़ानून साज़ी में अॻभराई थी आहे, पर ज़मीनी सतह ते हक़ीक़ी तब्दीलियूं ऐं अमली बहितरी नज़र नथी अचे। रिपोर्ट में अहम ख़दशा ऐं अहम सवाल उथारिया विया आहिनि। नंबर 1, अदलिया ऐं क़ानून जी हुक्मरानी। ताज़ियुनि आइनी तरमीमनि सबबि अदलिया जी आज़ादी बाबति ख़दशा पैदा थिया आहिनि। रिपोर्ट मूजिबि उन्हनि तरमीमनि सां अदलिया जी ख़ुदि मुख़्तियारी मुतासिर थियण ऐं सिक्योरिटी इदारनि जे एहतिसाब बाबति सवाल उथिया आहिनि। इंसानी हक़ ऐं जबरी गुमशुदगियूं। रिपोर्ट में जबरी गुमशुदगियुनि, अदालत खां मथां ई क़तल वारनि वाक़िअनि ऐं अहिड़े माहौल ते बि सख़्त ॻणती ज़ाहिर कई वई आहे जिते क़ानून टोड़ींदड़नि ख़िलाफ़ मौसर कार्रवाई न थियण सबबि बेहतसाबी जो अहसासु वधी रहियो आहे। अक़लियतनि जा हक़ ऐं इज़हार जी आज़ादी। रिपोर्ट मूजिबि सहाफ़ियुनि, इंसानी हक़नि जे कारकुननि, इख़्तिलाफ़ी राय रखंदड़नि ऐं सियासी मुख़ालिफ़नि ते दबाव में इज़ाफ़ो थियो आहे। दहशतगर्दी, मुख़ालिफ़ क़ुवतनि ऐं तौहीन मज़हब जे क़ानून खे इज़हार जी आज़ादी महदूद करण ऐं कमज़ोर मज़हबी अक़लियतनि खे निशानो बणाइण लाइ इस्तेमालु करण बाबति पिणु ॻणती ज़ाहिर कई वई आहे। मज़दूरनि ऐं औरतुनि जा हक़। रिपोर्ट में कुझु मुस्बत अॻभराइनि खे बि तस्लीम कयो वियो आहे, जिन में एंटी टार्चर एक्ट जे ज़ाब्तनि जो निफ़ाज़, परिणियल औरत सां ज़बरदस्ती ऐं ज़्यादती बाबति हिकु तारीख़ी अदालती सज़ा। तंहिं हूंदे बि रिपोर्ट मूजिबि लेबर इंस्पेक्शन जो निज़ाम अञा बि कमज़ोर आहे। मज़दूरनि जे हक़नि जे तहफ़ुज़ में केतिराई ख़ाल मौजूदु आहिनि। औरतुनि ख़िलाफ़ मुनज़म ऐं जारी तशदुद हिकु वॾो मसइलो बणियलु आहे। पाकिस्तान यूरोपीय मंडी में पंहिंजे मुक़ाबले वारी हैसियत बरक़रार रखण लाइ पिलस GSP स्कीम ते
वॾी हद ताईं भाड़े थो। हीअ वापारी हैसियत पाकिस्तान खे अरबें यूरोज़ जी बरामदात ते कस्टम ड्यूटी में अहम रियायतूं फ़राहम करे थी, जेके मुल्क जी मईशत लाइ इंतिहाई अहम आहिनि। यूरोपीय यूनियन वाज़े तौरु चयो आहे त 2027 खां पोइ GSP+ जी नई फ्रेमवर्क में पाकिस्तान जी शमूलियत सिर्फ़ कानून ठाहिण या इंतिज़ामी ऐलाननि ते न, पर अमली वाज़ह ऐं क़ाबिल तस्दीक सुधारनि ते मुनहसर हूंदी। पाकिस्तानी इख्तियारिन, जिन में वफ़ाक़ी वज़ीर बराए इंसानी हक़ सेनेटर आज़म नज़ीर तारड़ पिणु शामिल आहिनि। फ्रेमवर्क सां पाकिस्तान जी वाबस्तगी जो वाइदो पिणु कयो वियो आहे। उन्हनि मूजिबि पाकिस्तान जो आइन बुनियादी इंसानी हक़नि जो तहफ़ुज़ करे थो। ताज़ियुनि आइनी क़दमनि सां बि हक़नि जे तहफ़ुज़ खे हथी ॾिनी वई आहे। पाकिस्तान जो गॾियल क़ौमुनि जी इंसानी हक़नि वारी काउंसिल लाइ चूंडिजण आलमी बिरादरी जे एतमाद जो सबूत आहे। रिपोर्ट में इहो बि ॼाणायो वियो आहे त पाकिस्तान 2014 खां GSP+ जो सभ खां वॾो फ़ाइदो वठंदड़ मुल्क आहे। 2024 में यूरोपीय यूनियन ॾांहुं पाकिस्तान जूं GSP+ तहत बरामदात 7.5 अरब यूरो ताईं पहुतियूं। पाकिस्तान खे तक़रीबन 732 मिलियन यूरो जी कस्टम ड्यूटी में बि रियायत मिली। पाकिस्तान जी यूरोप ॾांहुं लॻभॻि 70 खां 76% बरामदात टेक्सटाइल ऐं कपिड़नि ते मुश्तमिल आहे, जॾहिं त यूरोपीय यूनियन वाज़े कयो आहे त 2027 खां पोइ GSP+ जारी रखण लाइ पाकिस्तान खे इंसानी हक़नि जे भञकड़नि ते एहतिसाब मां गुज़रणो पवंदो। तशदुद ऐं जबरी गुमशुदगियुनि जो ख़ात्मो करणो पवंदो। जेल सुधारा करणा पवंदा। सज़ाए मौत बाबति वधीक सुधारण जी बि ज़रूरत आहे। इज़हार जी आज़ादी, अदलिया जी आज़ादी, कानून जी हुक्मरानी ऐं अमली ऐं क़ाबिल तस्दीक अॻभराई ॾेखारणी पवंदी। सिर्फ़ कानून ठाहिणु काफ़ी न हूंदो। छा सिंध खे घुर्ज मूजिबि पाणी मिली सघंदो? नामियर लेखक ऐं तजिया निगार नसीर मेमण लिखे थो, सिंध खे हिन वक़्तु बलूचिस्तान जे हिसे समेत कुल 1,34,100 क्यूसेक पाणी घुर्बल आहे। उन जे उबतड़ सिंध खे हिन वक़्तु 1,67,000 क्यूसेक पाणी मिली रहियो आहे। कंहिं बि बिराज ते खोट नाहे ऐं घुर्ज खां वधीक पाणी मिली रहियो आहे। गुडू वटि पाणी जी खणत 6,000 क्यूसेक घटि आहे। भायां थो त बेगारी वाह खे लॻल घारे सबबि वहिकिरो रोकियल आहे। सखर में लॻभॻि पूरी खणत आहे। कोटड़ी बेराज वटि केतिरनि ई ॾींहंनि खां ॾहाको 1000 क्यूसेक पाणी वधीक मिली रहियो आहे। डेल्टा लाइ पाणी न पियो छॾियो वञे। मैनात वाहन में पाणी वधीक पियो ॾिनो वञे। उन जे बावजूदि खाॿे कप जे वाहन जे पुछड़ में लॻातार पाणी खोड़ जी दाह आहे। इहा सूरतहाल पाणी विरासत जे अंदरूनी सरिश्ते ऐं गड़बड़ सबबु आहे। उहो इंफ्रास्ट्रक्चर जी सार संभाल न थियण ऐं पाणी चोरी सां ई मुमकिन आहे, जेको सगारनि ज़िमीदारनि ऐं आफ़ीसरनि जे गठजोड़ जो नतीजो आहे। उसूली तौरु हींअर सिंध ऐं बलूचिस्तान जे आबादगारनि खे पूरो पाणी पहुचणु घुरिजे, छो त हाणे मथां खां पाणी पूरो मिली रहियो आहे। GM महर लिखियो, सिंधू दरिया जे पाणी ते पंजाब धाड़ा हणी रहियो आहे, पर सिंध हुकूमत एहतिजाज मोदी हुकूमत ख़िलाफ़ कयो आहे। जलालपुर कैनाल दरिया जहलम मां निकिरे थो, जंहिंजो ताज़ो इफ़्तिताह करे खोलियो वियो आहे, जंहिंजी डेघ 117 किलोमीटर आहे, जेको पंजाब जे जहलम, खुशाब ऐं पिंड दादन जे 1,74,000 एकड़ ज़मीन खे आबाद कंदो, जंहिंमें 23 शाखूं शामिल आहिनि ऐं 10 माइनर शामिल आहिनि। वधीक 10,000 एकड़ ज़मीन खे पोखी लाइक़ु बणायो वेंदो। 2,000 एकड़नि ते जदीद आपासी जो निज़ाम हूंदो। 18 हंधनि ते ॿोॾि खां बचाव लाइ बंद हूंदा। 20 हंधनि ते पाणी गॾु करण जा तलाव ऐं पंपिंग स्टेशन हूंदियूं। 26 हंधनि ते पीअण लाइ पाणी जूं 17 आउटलेट्स हूंदियूं। 1941 एकड़नि ते ड्रिप इरिगेशन हूंदी। हिन मनसूबे लाइ 88% फंड एशियन डेवलपमेंट बैंक ऐं 12% पंजाब हुकूमत ॾिना आहिनि। पंजाब हुकूमत मूजिबि हीउ कैनाल नॉन पेरनल हूंदो, मगर इहा सभिनी खे ख़बर आहे त हीउ चश्मा जहलम ऐं तोसा पंजरंदियां सॼो साल हलंदो रहंदो। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।
आम हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे मंज़रनामे साण आऊं अव्हां जी ख़िदमत में हाज़िर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं तव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अव्हां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो इन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। ढाका यूनिवर्सिटी खां कराची यूनिवर्सिटी ताईं देस धड़ियुनि जी खूनरेज़ी जो दास्तान। डॉक्टर बरकत नूनारी जी लिखणी असीं अव्हां जे समातनि जी नज़र करियूं था। जंहिं बि मुल्क जे कंहिं बि हिसे में का बि क़ौम रियासती बयानियो क़बूल नाहे कंदी, उन क़ौम ते कुफ़र, अलहाद, बग़ावत ऐं गद्दारी जा इल्ज़ाम हणी रियासती इदारा पहिरियां पंहिंजे हमख़्याल ऐं पंहिंजे तयारु कयल मज़हबी सियासी गिरोही जमायतुनि खे मैदान ते लाहींदा आहिनि। बंगाल में बि ईअं ई थियो हो। 25 मार्च 1971 ते पाकिस्तानी फ़ौज ढाका यूनिवर्सिटी ते कड़ो चाढ़ियो, बंगाली उस्तादनि ऐं शागिर्दनि खे क़त्ल कयो, रियासती तशदुद वञी बांग्लादेश जी आज़ादी ते दंग कयो। रियासती जबर खां वधीक ख़तरनाक उहा रियासती पॉलिसी हुई, जंहिं पॉलिसी मूजिबि बंगाली सचा पका मुस्लमान न आहिनि, मुल्क दुश्मन गद्दार आहिनि। उन्हनि काफ़िरनि ऐं गद्दारनि खे कुचलण लाइ जमायत इस्लामी जी मज़हबी ऐं सियासी फ़िक्र सां लाॻापियल उहे रज़ाकार तयारु कया विया, जिन बिहारियुनि खे 1947 में बंगालियुनि निंदड़ो सम्झी पनाह ॾिनी हुई। पंजाबी फ़ौजनि ऐं बिहारी रज़ाकारनि सां गॾु कुझु खरियल नस्ल जा बंगाली जमायती बि शामिल थी विया, जेके इहो सम्झंदा हुआ त बंगाली सचा पका मुस्लमान न आहिनि, उन करे बंगालियुनि जो ॿीहर तौरु करे खेनि पको मुस्लमान ऐं सचो पको पाकिस्तानी बणाए सघिजे थो। ढाका यूनिवर्सिटी ते थियल हमले खां अॻु बंगाल में क़ौम परस्ती एतिरी शिदत पसंदी सां मौजूदु न हुई, पर बंगाली उस्तादनि ऐं बंगाली शागिर्दनि जे बेगुनाह रत पूरी बंगाली क़ौम खे मुतहद कयो ऐं जमायत इस्लामी जी पूरी तारीख़ बंगाली मर्दनि जी रत ऐं बंगाली औरतुनि जे ज़ना सां दाग़दार थी वई। जमायत इस्लामी जे पाकिस्तान में पूरी तारीख़ सिंध दुश्मनी सां भरी पई आहे। क़ाइद आज़म खे काफ़िर आज़म चवण वारी जमायत इस्लामी मुहाजिर नस्ल परस्ती जी अलामत बणिजी वई। विरहाङे खां पोइ कराची, हैदराबाद, नवाबशाह में सिंधी हिंदनि जे घरनि ते हमला करे संदनि मिल्कियतुनि ते कब्ज़ो कंदड़ बि उहे जमायती दहशत गर्द हुआ। सिंध में 70 वारे ॾहाके में थियल लसानी फ़सादनि जे पुठियां बि जमायत इस्लामी जा दहशत गर्द हुआ। MQM खां अॻु कराची में सिंधी माण्हुनि जे धंधे, रोज़गार, नौकरियुनि ऐं तालीम ते एतिराज़ कंदड़ बि उहे ई जमायती दहशत गर्द हुआ। रियासती इदारनि तरफ़ां MQM खे तयारु करण खां पोइ कराची शहर में जमायत इस्लामी मफ़लूज थी वई। हिन वक़्तु MQM जे मफ़लूज थियण खां पोइ वरी जमायत इस्लामी पंहिंजो ज़हरीलो बयानियो ॿीहर शुरू कयो आहे त सिंधी शागिर्दनि खे कराची शहर जे तालीमी इदारनि में पढ़णु ॾिनो वञे। कराची यूनिवर्सिटी में गिलगित, कश्मीर, KPK, फाटा, पंजाब ऐं बलूचिस्तान जे शागिर्द पढ़नि था, पर जमायत इस्लामी कॾहिं एतिराज़ नाहे कयो। कराची यूनिवर्सिटी में गिलगितियुनि, कश्मीरियुनि, पख्तूननि, पंजाबियुनि ऐं बलूचनि जूं शागिर्द विंग मौजूदु आहिनि, पर जमायत इस्लामी कॾहिं बि ॿी कंहिं क़ौम सां खऊंस करण जी हिमत नाहे कई। त पोइ सिंध वतन जे वारसनि खां एतिरी नफ़रत छो आहे? सबबु सिर्फ़ु इहो आहे त हर क़ाबिल जाबिर ऐं धारियो सिर्फ़ु देस धड़ियुनि खां ऐं धरती जे असल मालिकनि खां ख़ौफ़ज़दा हूंदो आहे। जमायत इस्लामी जा दहशतगर्द इहो इल्ज़ाम हणनि था त सिंधी शागिर्द झेड़े कार आहिनि। भला कराची यूनिवर्सिटी खां वेंदे क़ाइद आज़म यूनिवर्सिटी ताईं सिंधी शागिर्दनि जो झेड़ो झगड़ो कंहिं पंजाबी तनज़ीम, कंहिं पठान तनज़ीम, कंहिं बलोच तनज़ीम, कंहिं गिलगिती तनज़ीम, कंहिं कश्मीरी तनज़ीम सां छो नथो थिए? हर हंधि उहा जमायत इस्लामी सिंधी शागिर्दनि ते दहशतगर्दी छो थी करे? जमायत इस्लामी जे अमीर हाफ़िज़ नईम, जेको सिंध में ख़ुदि हिकु हज़ारा नस्ल जो पनाह गीर आहे, कंहिं बि धारे दलाल खे इहो हक़ नथो ॾेई सघिजे त उहो तइ कंदो त सिंधी शागिर्दनि खे कराचीअ जे कहिड़े हंधि रहायो वञे ऐं कहिड़े इदारे में पढ़णु घुरिजे या कंहिं इदारे में सियासत करणु न घुरिजे।
हर क़ौम में कुझु गद्दार ऐं ॾेही दलाल ज़रूरु हूंदा आहिनि। सिंधियुनि में कुझु सवाया हूंदा, पर असां जमायत इस्लामी में शामिल सिंधी मेंबरनि खां हिकु सवाल था करियूं त तव्हांजी क़ौमी गैरत छो मरी वई आहे? तव्हांजी जमायत दहशतगर्दनि जे अज़ाब जो शिकार सिर्फ़ु सिंधी शागिर्द छो था थियनि? हीउ को हिकु ॾींहं जो वाक़ियो कोन्हे। सिंधियुनि खां नफ़रत जो हिकु डिघो दास्तान जमायत इस्लामी जे मुहाजिर नस्ल परस्त नफ़सियाती सोच जी अकासी कंदो रहियो आहे। जमायत इस्लामी खे सिंध जी कंहिं हिकु तनज़ीम सां मसइलो कोन्हे। जमायत इस्लामी खे कंहिं हिकु शागिर्द तनज़ीम सां इख़्तिलाफ़ु कोन्हे। जमायत इस्लामी पंहिंजे बुनियादी जोहर में सिंध जी क़ौमी वहदानियत, सिंध जी हक़ हुक्मरानी, कराचीअ जे तालीमी इदारनि में सिंधी शागिर्दनि जी तालीमी, कराची जे इदारनि में सिंधी माण्हुनि जे नौकरियुनि ते हर दौर में एतिराज़ कंदी रही आहे। जमायत इस्लामी में शामिल सिंधी कारकुननि खे थोरी गैरत करे पंहिंजी क़यादत जे सिंध दुश्मनी ऐं सिंधी शागिर्दनि खां नफ़रत जो सबबु मालूम करणु घुरिजे। बाक़ी जेके सोशल मीडिया या मदरसनि में वेठल मौलवी साॻियो ई बुग़्ज़ रखनि था त सिंधी क़ौम परस्ती हराम आहे, उन्हनि खे हुबुल वतन मिनल ईमान ज़रूरु सम्झणु घुरिजे। सिंध जो को बि गैरतमंद फ़र्द, भले कहिड़े बि मज़हब, कहिड़े बि फ़िरक़े, कहिड़े बि नस्ल, कहिड़े बि मज़हबी तनज़ीम या कहिड़ी बि सियासी तनज़ीम जो मेंबर या हमदर्द हुजे, पर कंहिंजी बि गैरत इहो बर्दाश्त न कंदी त कराची यूनिवर्सिटीअ जी सिंधी औरत प्रोफेसरनि ते, सिंधी शागिर्दनि ते ऐं सिंधी छोकिरनि ते जमायती दहशतगर्द सिर्फ़ु नस्ल परस्ती जे बुनियाद ते तशदुद कनि। बाक़ी कंहिं बि ॿिए ते का मयार कोन्हे। को बि गैरतमंद सिंधी हिन जमायती दहशतगर्दी, हिन जमायती नस्ल परस्तीअ जी हिमायत करे नथो सघे। कराची यूनिवर्सिटीअ वारे मामले ऐं जमियत जे ज़ुल्मनि बाबति अलाए त कंहिं लिखियो। कराची यूनिवर्सिटी में ओचितो सिंधी शोबे सां लाॻापियल औरत उस्तादनि ऐं शागिर्दनि ते अहिड़नि ॾींहंनि में हिकु तरफ़ो हमिलो कयो वियो, जॾहिं कोयटा भरिसां बि ओचितो 200 फ़िरक़े परस्त मज़हबी पराक्सी गिरोहनि खां गैर मुतवक़ा हमिलो करायो वियो। कराची यूनिवर्सिटी में उन ॾींहुं न त सिंधी क़ौम परस्त शागिर्दनि जे तरफ़ां का तक़रीब थी रही हुई, न ई अहिड़ो को माहौल मौजूदु हो। आख़िर उहा गुमराह कंदड़ प्रोपेगेंडा छो कई वई? शागिर्दनि जे ॿिनि गिरोहनि विच में जहिड़ो थियो आहे वारो तासर छो ॾिनो वियो, जॾहिं त हक़ीक़त इहा आहे त इस्लामी जमियत तुलबा सां लाॻापियल हथियारबंद जथनि जिन पुरमन ऐं बेहथियार शागिर्दनि ते ओचितो हिकु तरफ़ो हमिलो कयो, उन्हनि मां अक्सरियत जो कंहिं बि शागिर्द तनज़ीम या तहरीक सां परे जो बि वास्तो न हो। जमियत जो ओचितो कराची ऐं लाहौर में मुल्क जे मौजूदा हालतुनि दौरान अहिड़ी शिदत सां हथियारबंद हमला करणु पाण में हैरत जोगी ॻाल्हि आहे। हिन वक़्तु न कराची यूनिवर्सिटी में, न सिंध में, न ई सिंध जे कंहिं बि शहर जे कंहिं तालीमी इदारे में अलॻि वतन जी का तहरीक हली रही आहे। हुकूमत ख़िलाफ़ बि न का तहरीक नाहे, न उन जी इजाज़त आहे, न ई अहिड़ो को माहौल मौजूदु आहे। जमियत जो ओचितो सिंधु देश मुर्दाबाद जा नारा हणंदे हथियारबंद थी मैदान में लहण ऐं हिकमत अमली तौरु कुझु सिंधी, पश्तून ऐं पंजाबी शागिर्दनि खे अॻियां आणे इस्तेमालु करणु इन्हनि ख़दशनि खे वधीक मज़बूत करे थो त शायदि कुझु ॿाहिरियूं ताक़तूं पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ सूबनि में मज़हबी जमायतनि, ख़ासि तौरु नौजवाननि ऐं शागिर्दनि खे जमहूरी, सेक्युलर, तरक़ी पसंद ऐं क़ौम परस्त क़ुवतनि जे मुक़ाबले में बीहारे रहियूं आहिनि। अवाम, ख़ासि तौरु नौजवाननि ऐं शागिर्दनि खे हिक ॿिए जे ख़िलाफ़ु इस्तेमालु करे मुल्क में घरू वेड़ जी राह हमवार करण जी कोशिशि कई पई वञे। असांखे इहो विसारणु न घुरिजे त परॾेही ॻुझूं एजेंसियूं तमामु डिघा हथ रखनि थियूं ऐं नौजवाननि खे पंहिंजे मज़मूम मक़सदनि लाइ इस्तेमालु करणु उन्हनि लाइ का नई ॻाल्हि नाहे। हिन साज़िश खे ईरान ते या अमेरिका ऐं इसराइल जे हमलनि जे पस मंज़र में बि सम्झण जी ज़रूरत आहे। साॻिए वक़्तु ख़लीजी ऐं विचो उभर जे मुल्कनि जे हालतुनि सां गॾु इराक़, शाम, लिबिया, लिबनान, फ़लस्तीन ऐं गज़ा में जेके कुझु थींदो रहियो आहे, उनखे बि सम्झणु ज़रूरी आहे। पाकिस्तान जे एटमी असासनि, उन जी जाग्राफ़ियाई हैसियत, अहमियत ऐं किरदार बाबति वक़्त बे वक़्तु जेके ख़दशा ज़ाहिर कया वेंदा रहिया आहिनि, उन्हनि खे बि नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। बलूचिस्तान, ख़ैबर पख्तूनख्वा, गिलगित बल्तिस्तान ऐं कश्मीर जिन हालतुनि खे मुंडी रहिया आहिनि, उन्हनि हालतुनि खे सिंध ऐं पंजाब जे तालीमी इदारनि ताईं वधाए
जमीयत जहिड़ियुनि मज़हबी तनज़ीमनि जे ज़रिए ख़ाना जंगी जहिड़ी सूरतहाल पैदा करण जे इम्कान खे बि हरगिज़ नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। उन्हनि ज़मीनी हक़ीक़तनि जी रोशनी में जिते मुल्क जे समूरियुनि जमहूरी ऐं अवाम दोस्त क़ुवतनि जो फ़र्ज़ु बणिजे थो त हू अॻिते वधी सिंध, पंजाब ऐं मुल्क जे कंहिं बि हिसे में मज़हबी फ़िरक़ेवार लिसानी नस्ली बुनियादनि ते मुमकिन ख़ाना जंगी खे रोकण लाइ अमली किरदारु अदा कनि। उते हुक्मरान जी बि ज़िमेवारी आहे त वफ़ाक़ी इकाइयुनि ऐं लाॻापियल रियासतनि में इक़्तिदार फ़ौरी तौरु अवाम जी अक्सरियत जे नुमाइंदा क़यादत हवाले कयो वञे, जीअं नुमाइंदा क़यादत जे ज़रिए मुल्क खे दरपेश सभई मसइला ॻाल्हियुनि ऐं पुरअमन तरीक़े सां हल करे सघिजनि। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हर मामले खे मज़हब सां ॻंढण जो ज़िम्मेवार या कसूरवार आख़िर केरु? क़ौमपरस्त अॻवान जगदेश आहूजा लिखे थो, असांखे सोचणो पवंदो त असां अॼुकल्ह हर वारदात खे मज़हब ऐं क़ौमियत सां छो जोड़े रहिया आहियूं ऐं हिन मज़लूमियत जे बयाने जो असां हक़ीक़त खां वधीक वधाउ छो करे रहिया आहियूं। कराची में डॉक्टर आकाश जे क़त्ल खे पहिरीं हिंदू बिरादरी सां नाहक जे बयाने सां जोड़ियो वियो ऐं वरी कुझु हल्कनि उनखे कराची में सिंधियुनि ख़िलाफ़ु साज़िश जे बयाने सां जोड़ियो, जिन ॿिन्ही ॻाल्हियुनि जो हक़ीक़त सां को तालुक़ु न हुयो। पोइ छा असां पंहिंजी सोच जो ख़ुदि तनक़ीदी जाइज़ो वठी पंहिंजी इस्लाह करण ऐं सोच जे तंग नज़र दाइरनि खां निकिरी कड़ियुनि सचाइनि खे क़बूल करण लाइ तयारु आहियूं? डॉक्टर आकाश जो क़त्ल हिकु इंसानी अलमियो आहे जेको रिवायती समाजी ॾोह जे नतीजे में रूनमा थियो आहे, जंहिंजो मज़हब ऐं क़ौमियत वग़ैरह सां को तालुक़ु न आहे, पर असां गैर ज़रूरी तौरु उनखे उन्हनि ॿिन्ही सां छो जोड़ियो? हिन वाक़िए जी शुरूआती घड़ियुनि में डॉक्टर आकाश जे वालिद इंतिहाई करब ऐं अज़ियत मां गुज़रंदे बि इहा सचाई बयानु कई त हिते हिंदुनि सां बि नाहक आहे, मुस्लमाननि सां बि नाहक आहे, असल में इंसानियत ख़तमु थी वई आहे। पर उन हूंदे बि असां इहो ई मातम कंदा रहियासीं त हीअ हिंदू बिरादरी सां नाहक आहे। ॾिसो, हिकु ॾींहं में 3 हिंदू घराणनि सां वारदात थी आहे, वरी असां उनजो दाइरो वधाए उनखे कराची में सिंधियुनि ख़िलाफ़ु साज़िश सां जोड़े छॾियो। पोइ जॾहिं ॾोहारी पकड़िया ऐं उहे ख़ुदि हिंदू सिंधी निकिता त छा असां पंहिंजी ग़लती जो एतिराफ़ु कयो? जॾहिं ख़बरूं अचणु शुरू थियूं त 2 ॾोहारी हिंदू सिंधी रामचंद ऐं सागर पकड़िया विया आहिनि त असां खां जवान पुट जे विछोड़े जो दर्द बि विसरी वियो ऐं असां पंहिंजे ग़लति बयानी ते शर्मसार थियणु, पंहिंजी ग़लती जो एतिराफ़ु करणु ऐं इस्लाह करणु बदिरां वरी नक जी पकाए सां शुरू थी वियासीं। अड़े ही त हुननि जा पंहिंजा निकिता। पोइ ॾुख ऐं हमदर्दी जी जाइ वरिती हैरत ऐं चिथरबाज़ी। सोशल मीडिया ते का ख़बर हले मस थी त असां हक़ीक़त ॼाण जो इंतज़ारु करणु ऐं गहराई में सोचणु, जाइज़ो वठणु बदिरां शुरू थी वञूं था फ़तवाऊं ॾियणु ऐं ईअं असांजी सोच जे दाइरे जो सतहीपणो ऐं असांजे ज़हननि जी तंग नज़री ऐं असांजा तअसुब बि उल्टी करे अची पधरे पट पवनि था। DIG साउथ जी प्रेस कॉन्फ्रेंस ॿुधण खां पोइ बिल्कुलु वाज़ह थी वियो त न ही हिंदू बिरादरी सां का ज़ुल्म जी वारदात हुई, न ही कराची में सिंधियुनि ख़िलाफ़ु का साज़िश जी कड़ी हुई, न ई फ़ौरू ऐं क़ातिल हिननि जा पंहिंजा हुया। DIG साउथ वाज़े लफ़्ज़नि में ॿुधायो त वारदात में मुलविस जवाबदार आदि ॾोहारी आहिनि, अॻु बि ॾोहनि में गिरफ़्तार थी चुका आहिनि। 3 ॾोहारी ओड आहिनि, हिंदू आहिनि, पर डॉक्टर आकाश जे ख़ानदान सां उनजो को तालुक़ु कोन्हे। हाणे भला इहे सभु दोस्त जिन सोशल मीडिया ते ताननि ऐं तंज़नि जा तीर हणी डॉक्टर आकाश जे ख़ानदान जे ज़ख़्मनि ते लूणु बुरकियो, उहे एतिरी इख़लाक़ी जुरत जो मुज़ाहिरो कंदा जो हूअ पंहिंजे ग़लति अमल ते शर्मिंदगी ऐं पछताव जो इज़हार कनि। ऐं छा जिन दोस्तनि हिन अलमनाक इंसानी सान्हे खे हिंदू बिरादरी सां ज़ुल्म ऐं सिंधियुनि ख़िलाफ़ु साज़िश जे बयानीअ सां जोड़ियोसीं, ईअं ई वॾे वाक़ पंहिंजी ग़लती जो एतिराफ़ ऐं पंहिंजी इस्लाह कंदा या वरी उन दलील में पनाह वठंदा त उन में असांजो कहिड़ो ॾोह आहे? हिते हिंदू बिरादरी सां एॾो ज़ुल्म आहे, सिंधियुनि ख़िलाफ़ु एॾियूं साज़िशूं थियनि पियूं जो असां ईअं सम्झो त हीअ बि अहिड़ी का वारदात आहे। सच इहो आहे त जॾहिं इल्ज़ाम ॿिए जे सिर ते हणिणो हूंदो आहे त असां बिना देरि न आहियूं कंदा, पर जे आङुर पाण ॾांहुं खॼे त पिया हेॾ होॾ सबबु ॻोल्हण ऐं दलील खणणु शुरू कंदा आहियूं। तमामु घणियुनि ख़राबियुनि
जे वधी वण थियण जो हिकु अहम कारण इहो बि आहे त असां पंहिंजे अंदर में झाती पाए पंहिंजे ज़मीर जे आईने में पंहिंजी शकल ॾिसणु पसंदि न आहियूं कंदा ऐं बुराइनि जी पाड़ वेंदी आहे उन थींदी। जिते इहो सच आहे त हिते सिंधी हिंदनि सां गॾु सॼी सिंधी क़ौम ज़ुल्म नाहक ऐं ग़ुलामी जे खाणे में पिसजी रही आहे, उते इहो बि कड़ो सच आहे त सिंधी हिंदनि समेत सिंधी क़ौम जी वसी अक्सरियत इन ज़ुल्म नाहक खे न रुॻो क़बूल करे वरितो आहे ऐं उन ख़िलाफ़ु मुस्तक़िल मिज़ाजी सां जदोजहद करण लाइ तयारु न आहे, बल्कि अक्सर मौक़नि ते उन ज़ुल्म ख़िलाफ़ु जदोजहद कंदड़ फ़र्दनि ऐं क़ुवतनि खे बि तनज़ ऐं चिथर जो निशानो बणाईंदी रहे थी। गॾोगॾु पंहिंजे रोज़मर्रा जे कार वहिंवार में सिधी या अणसिधी रीत हिन ज़ालिमाणे निज़ाम ऐं हुकूमत खे हथी बि बख़्शी रही आहे। अव्हां मञो या न मञो, पर सच इहो ई आहे त हुकूमत जे कुदनि करतूतनि ऐं असांजे पंहिंजे अमारनि करे अॼु असांजा बचड़ा ईअं राह वेंदे मरी रहिया आहिनि। उहे असीं आहियूं जेके पंहिंजे पंहिंजे ख़सीस मुफ़ादनि ख़ातिर वरी वरी उन ज़ालिमाणे निज़ाम ऐं हुकूमत जा सिधी अणसिधी रीत भरझला थींदा रहिया आहियूं। तॾहिं त सिंधी में चवणी आहे त पंहिंजे वढे जो न वेझ न तबीब। असां इहा रवश बदिलाए पुछाणो ऐं मज़ाहिमत कयूं त नेठि हुकूमत वक़्त खे बि गोॾा खोड़णा पवंदा। ॾोहनि ऐं बुराइनि खे क़बूल करण बदिरां हर क़िस्म जी बुराई ॾोह ऐं ज़ुल्म ख़िलाफ़ु साबित क़दम जदोजहदी असांजे बचड़नि खे तहफ़ुज़ फ़राहम करे सघे थी। बाक़ी हर वारदात ते ॿ ॾींहं मातम पिटको करे वरी साॻी किरत सां लॻी वञण सां अहिड़ा ई ज़ालिम मकार ठग ऐं बद किरदार हुकुमरानी हुकूमत न कंदा त ॿियो केरु कंदो। पोइ अजायो हुकूमत खे बि ॾोह छो था ॾियूं जॾहिं त असां पाण बि उन जा साथारी लॻा पिया आहियूं। घणो न सही थोरो ई सोचो त सही, छो पेर पसारे वेठो आं, उथ ॾूंगर ॾारे वेंदासीं। ईअं न चओ त कुझु न थींदो, हिमत कंदे त हीउ ॾींहं बि घारे वेंदासीं ऐं माणींदासीं आज़ादी जी मंज़िल, साफ़ सुथरी सियासत सां साफ़ सुथरो इंसान दोस्त समाज। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं जगदेश आहूजा जी लिखणी। ऐं हाणे प्रोग्राम में शामिल करियूं था ख़ूबसूरत इनकलाबी शाइरी। अॼु असां जंहिं शाइर जी शाइरी अव्हांजे समातनि जी नज़र करे रहिया आहियूं उहो जुॾे सां वास्तो रखंदड़ ख़ूबसूरत शाइर अयूब खोसो आहे। अयूब खोसो पंहिंजे मशहूरु ग़ज़ल में लिखे थो, शहरनि मिज़ाज बदिलिया खंजर विकाम जी विया, गुल कोन कंहिं ख़रीदिया पत्थर विकाम जी विया, कंहिं कोन नेण खोलिया कंहिं कोन ॿोल ॿोलिया, मिटी उदास थी वई बंदर विकाम जी विया। कुझु इश्क खे पतो हो कुझु शहर हिन ॿुधायो, ॻाढ़ा शबाब खिलणा घर घर विकाम जी विया। केॾो न दर्द आहे हिन देस जे हीअं में, ख़ुशबू थियण खां अॻु में मंज़र विकाम जी विया। तूं पुछ न दिलि भरण जो, तूं पुछ न रहबरनि जो, कुझु हेल ई विकाणा कुझु पर विकाम जी विया। दिलि जे भरण जी कहिड़ी वेही लिखूं हक़ीक़त, जिन ते चुमियो छॾियूंसीं से दर विकाम जी विया। छोलियुनि सां आशिकी जी भुलिजी वञो कहाणी, सुहिणियुनि खे हाण चइजो सागर विकाम जी विया। शहरनि मिज़ाज बदिलिया खंजर विकाम जी विया, गुल कोन कंहिं ख़रीदिया पत्थर विकाम जी विया। रहूं ख़ामोश की जानम फटन खे को फलोरे थो, कॾहिं की झर पुकारे थी कॾहिं को झोक झोरे थो। असां तारीख़ जे ऋण में लुटायूं आशिकियूं आहिनि, तॾहिं बीजल अञा ताईं असां में चंग चोरे थो। असां मक़्तल ॾिठा आहिनि चुमी फायूं वरिया आहियूं, असां मक़्तल ॾिठा आहिनि चुमी फायूं वरिया आहियूं। पुछो हिन वक़्त पागल खां असांखे छो त तोरे थो। अजब ही आज़माइश छा लॻे थो करटा साम्हूं, निहारियूं छा असां तो में कजल ही हाऊं कोरे थो। ॿधल ॼण ॻंढ में आहियूं तॾहिं ई दिलि नथी झलिजे, ॿधल ॼण ॻंढ में आहियूं तॾहिं ई दिलि नथी झलिजे। अवेला था अचूं निकिरी सॻी खे को त सोरे थो। नगर जूं नफ़रतूं सांढे मिटी थी माठ में रोए, अधूरो चंड आधी जो वणन सां हाल ओरे थो। ज़माना छा कंदे रोके, बदन में थी वॼे मस्ती, पिरी जो ॻोठ ॻोल्हींदे मुसाफ़िर पंध ॾोरे थो।
सुकी वियो खून रस्तनि ते रुॻो पोयां कहाणियूं थियूं। सुकी वियो खून रस्तनि ते रुॻो पोयां कहाणियूं थियूं। सवें सूरज उछामे विया अखियूं रोई पुराणियूं थियूं। ॾिसो तारीख़ जे तन ते पई आहे धूड़ जी चादर। हिते केॾा गघा फाटा, हिते केॾियूं मयाणियूं थियूं। कॾहिं ज़ंजीर पातासीं, कॾहिं सेहरा लताड़ियासीं। असांजो वक़्त खां अॻु में हिते पोड़ियूं जवाणियूं थियूं। गुलाबनि जहिड़े जिस्मनि लाइ कफ़न बि कोन हथ आया। गुलाबनि जहिड़े जिस्मनि लाइ कफ़न बि कोन हथ आया। मिटी खे माठ में ओढे दफ़न हू सूंह राणियूं थियूं। सितारनि कोन सीननि ते अखियुनि जा इश्क लेट आया। सितारनि कोन सीननि ते अखियुनि जा इश्क लेट आया। सदियुनि खां आप घातनि ते वफ़ाउनि जूं पुॼाणियूं थियूं। तमाची तूं किथे नाहीं, नकुआ रूह कींझर में। तमाची तूं किथे नाहीं, नकुआ रूह कींझर में। उञायल शाम जो पंछी ॾिसनि अॼु बि मुहाणियूं थियूं। गज़ब जा नींहं हातिन में चयोसीं वेही पढ़ंदासीं। असांखां कोन पर आहिनि अखियूं हुन जूं तकाणियूं थियूं। मञोसीं हुसन जी ख़ुशबू ग़मनि जो बार थी लाहे। असांजे दर्द जूं रातियूं न ज़ुल्फ़नि खां घटाणियूं थियूं। थियूं इंतिहाऊं असांखे ख़बर आहे, विकाणियूं वफ़ाऊं असांखे ख़बर आहे। भले को बि सम्झे न हुनखे सितमगर, अथसि छा अदाऊं असांखे ख़बर आहे। तॾहिं नक्श पंहिंजा छॾियासीं गसनि में, कंदे तूं पुछाऊं असांखे ख़बर आहे। गुलाबनि जूं कातिल उकाबनि जूं हामी, हितां जूं हवाऊं असांखे ख़बर आहे। सचाई त सम्झूं कुफर खे त ॼाणूं, किथे हिन दगाऊं असांखे ख़बर आहे। मतां को बि सम्झे त सभु को सुतो आहे, ॾियो पिया चिताऊं असांखे ख़बर आहे। अयूब खोसे जी इन ख़ूबसूरत शाइरी सां जो कि प्रोग्राम जा समूरा रंग हवाउनि में विखरे चुका। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सिंध सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन